भाभी भाभी मिठाई। मिठाई ये कौन है खुशी में देवर जी? लागत तो क्यों नया लड़की पटाई ना। अरे ना ना भाभी, कहा ना कि आज हमार यूपीएससी के एग्जाम के रिजल्ट निकलल बा। अच्छा तब तो एक खुशी में एक मिठाई बनत। एगो ना दूगो मिठाई। करी हैया बद के मारे खुलल साया साड़ी उठे दर्द है गैया देवरे खिया वाला से बुला देवरे खिया वाला से बुला मिठाइया में दबैया हो देवरे खिया वाला से बुला मिठाइया में दबैया हो देवरे खिया वाला सब बुला। कैला बहाला सालाई जाते नु जाई बेटा के दोस्त रौर मनी है न माई कैला बहाला सालाई जाते नु जाई कि बेटा के दोस्त रौर मनी है न माई कहिले सहजे कपार हम नाचे अगले बताऊं भैया देवरे खिया वाला से बुला देवरे खिया वाला से बुला मिठाइया में दबैया हो देवरे खिया वाला से बुला मिठाइया में दबैया हो देवरे खिया वाला सबूला। एको बेरी देहिया से न कैलस बरियारी राम जाने कैसे मोर लड़ी गइल गाड़ी एको बेरी देहिया से न कैलस बरियारी राम जाने कैसे मोरा लड़ी गई गाड़ी रोशन राकेश विश्वास प्रियांशु करो पाए कुछ सैया देवरे खियाइला सबूला देवरे खियाइला सबूला मिठाइया में